Hello, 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 hello. एकर ले मोर दिमाग खराब हो गे। हमर का डोकरा हा खेत जात कहि किहिस बहिनी, अतिक बेर ले नइ आत। दिन भर खेतेच ला राखत होही वो। तुंहर घर मन ओसने करथे का या? दिन भर खेतेच ला राखत रथे। अब्बड़ बेर गे हे या गा, मोर दिमाग खराब हो गे। तेकर ले बहिनी, हमर का अब्बड़ काम बुता हे या। बइठे ना देते, एको दिन अउ बइठे ना। अभी काम हे ना, हमर का डोकरा देखो, खेत जात हो कहिके, अतिक बेर ले आत नहीं हे। ए डोकरा कते डा खेत डा गे होही, बोर्ड डन गे होही कि कछार डन। तेकर ले आ, हमर का एक झन नानचुक लुरु बुटु हे। वहू ह मड़ई जगह तो कहाँ पैसा दे कि तोला 50 रुपया पैसा दे रहे हो या मैं। अतिक बेर ले मड़ई उनके नहीं होही, लइका घलो। तुंहर संग गे रिहिस अइस का गा? कहाँ छोड़ दे हमर लइका ला लेके? ओ कुशल भैया से जात हो, कहि के पैसा मांग के गे हे। अतिक बेर ले आत नहीं, तुमन कहाँ छोड़ देव? कहाँ? मोर लइका कहाँ गिस होही ते आ? आधा त मोर डौका के मारे परेशान में हगन। कहाँ गे हे, कहाँ नहीं जाय? खेत डा जात हो कहि किहिस बहिनी, फेर अतिक बेर ले आत नहीं हे। आ तो डोकरा तहान तोर देखथों। तेकर ले सियान, गाँव काम बुता करबे, गाँव सियानी करबे, ते घर के काम नहीं होय ना बाहर के काम नहीं होय। एकदम हलाकान लग गे साले ह। अइसे करथों, एक काम करथों, घर डहन जाके देखथों का हाल चाल हे तेला। तेकर ले दाई, जब भी घर में आबे ना, दरवाजा खुला रही, लेकिन आदमी के पता नहीं रहे कहाँ रथे ते। चिल्ला लेथों कहाँ गे हे ते। ए बाई वो, ए बाई, कहाँ हस वो? फेर मंगइया आगे तइसे लागथे। तेकर ले आ, हमर सुब्बे सुब्बे मंगइया या। अभी चाबी दे रहे हूँ बहिनी, अउ फेर आगे ले मंगइया हा। हाँ। आगे सो। त कइसे विधा रहत रहो? त ते गाँव के सियानी हो गे। त गाँव के सियानी लग के रखो का वो? त घर के सियानी करत ह, त अउ का हो ना? आ, मोला सौंप दे हस ना। त बने सौंपे हो का वो? ओकरे बदला हो का घर के काम बूता करही कि तोला? अच्छा। बने, बने सौंपे हस ना मोला। त कइसे तोरे चलत ला हो का, तोही चलत ला हो का वो? त मैं सुने हँव वो, उही डाहन काकर सन तो लफड़ा झपड़ा चलथे। कइसे अंते तंते गोठियाथे डोकरी के तर के ह? टार दई मोला एक झन बताइस हे। कोन हे वो? कहाँ करे तेला नी जानो, फेंचे कोई तइसे लागथे। ते अंते तंते मत गोठिया, बता देथों। सही हे, सही, ते ठगत हस। का सही हे? काकर सन लफड़ा झपड़ा चलत हे कथे। त मैं तोला छोड़ दूँ ते वो? ओसने तो करथे आज के दिन में। कइसे करथे? कइसे? कइसे करथे? त ते कइसे करत हस? मैं कहीं नहीं करँव भगवान। एक काम कर, जा खाना वाना रांध। आ, मैं करने वाले नो। काबर वो? ये घर में कतिक बुता बाँचे हे, मोला भात रांध कहत हस। मैं रांधों नहीं ना, मैं तोला आज खान नहीं देंव। एकरे सेती कथंव वो मैं हा। का कथस? कि हमर घर टूरा के बिहाव कर देतेन, बिहाव कर देतेन कहिके। वो तो अभी नानचुक हे का वो। उकर सन मड़ई गे रहिस, अतिक बेर मोर लइका लाय नहीं हे, सोच। एकरे सेती नानचन हे, नानचन हे कहिके टाल देथस ते हा। अउ बिहाव कर देतेन त तहूँ ल थोड़ा बहुत आराम मिलतिस। वो तो अभी नानेचुन हे वो हमर लइका हा। अतिक बड़न बाढ़ गे। ओ दिगर अड़ी घलो बाढ़तिस तभी तो। ऊपर ले बड़े हो गे हे। त मोला त नानेचुन दिखथे वो मोर बेटा हा। तोर नजर में नानचन दिखथे वो, बहुत बड़े बाढ़ गे हे वो। त ओसन में करतेन ते मोर बहू हा हाथ बटाय लगतिस ना। हाँ। त टूरा कते डहर गे? ओ हा कोन जनी कहाँ गे होही ते, एक काम करथों, ओला खोज के लाथों मैं, ते भात वात रांध के रखे रह। त ते सुन जा, मोर लइका ल खोज के ला, मैं भात साग रांध के रख। हाँ, हाँ। चल। मजा आ गया। तेकर ले नहीं, मैं काला बताऊं भाई, आज हमर गांव कुटहा के मड़ई रहिस हे। अउ एक पाव जलेबी ले यार, अउ घर में गेंव नहीं, तहन अच्छा खाहूं कहिके हेरत रहेंव, लार ह चुहेच परे। अउ हमर घर ददा आइस तहने का कथे, मत खा रे बेटा, सगा मन बाहर कथे। मोर दिमाग खराब हो गे। एक थारी भात ल हेरे हंव दमोर के। अब टीवी कर गेंव भात ल धर के। अउ जस्ट टीवी के बटन ल दबात रहेंव। अउ का कथे मोर ददा, मत दबा रे बेटा, पड़ोसी मन आही त देखही रे कथे। मैं एक बात सुने हंव, मोर मितान कहत रहिसे, तोर बिहाव करबे कहत रहिसे। हाँ, ई बतात रहिस नहीं। तोर बिहाव करबो कथे तोर दाई ददा मन कहिके। अउ मान लो जाए, मैं बाई लान परहूं। आय? का कही? रहन दे रे बेटा, अउ टूरा मन बर होही रे कही तान में मार। अइसन में नहीं बने। मैं जाथों मितान करा, का बूता करत हे, का नहीं ते। अउ का कथे? अउ ये टूरी फटाका वो। अउ हमर गाँव गँवई मा, अउ मेला मड़ई मा ते ये टूरी फटाका वो। भाई के रहन दे। दमो डरे मोला। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झन्नावत राम। अउ देख टूरी झन्नावत राम। टूरी झन्नावत राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी। मैं बार बार कहे रहेंव कुठक मन ला, देखो यार, मड़ई वड़ई कारोबार हे, कोई दारू वारू मत पियो कहिके। कदे डहर ले आथे साले, भकरस ले ठेसत हे। ये गिस ते गिस कहाँ? अतिक जान के आ हंव कुठा में, फेर एको जगह बगरन पाट नइ देखे रहेंव। यहाँ समझ बगरन पाट परगट हो गे। ए बगरन पाट महाराज। कोन मूर्ख हरे? मोला मूर्ख कथे। पहचानता नहीं भी नहीं है माँ। पहचानता नहीं है मुझे। क्या बगरन पाट वगरन पाट लगा रखा? त आप मन ह का हरो महाराज? मूर्ख, मुझे नहीं जानता? नहीं जानत हंव भगवान। नहीं जाना? सही में नहीं जाना? नहीं जानत हंव, तबे तो। कैसा कुदू आदमी है? पूरा कुठा के मन सब कोई मोला जानथे। सब कोई जानथे। पूछ ले पूरा, पूरा है, जतिक बइठे ततिक ला। नहीं जाने, नहीं जाने। जानथो नहीं का? ते नहीं जानस? तब तोला बताए त पड़ही। त्रेता युग के बात कहो सियाराम। त्रेता युग में बेटा, हाँ, माता सीता ल रावण चोरा के लेगे रिहिस रे। ओ माता सीता ल रावण जब चोरा के लेगिस ना, हाँ, दादा, हमर राम हरे, हाँ, राम कथे, का कथे? एक झन बेंदरा ला, हाँ, जा तोला सीता माता के पता लगाए लगही बेटा, कहो सियाराम। ततकी बेरा में एक झन बेंदरा उड़ात उड़ात नहीं, हाँ, वो पर एक झन समुद्र के पार चल दिस बेटा। समुद्र के अउ समुद्र के पार जाके माता सीता के पता लगाइस बेटा। अउ माता सीता के कइसे पता लगाइस, कहो सियाराम। ओकर पेट में भूखमरी आगे, कहो सियाराम। माता सीता ल कहिथे बेंदरा हा, ले फल फूल खाहूं माता, अइसे कथे। अउ फल फूल खाए बर चल दिस, कहो सियाराम। अउ जइसे फल फूल खाए गिस बेटा, रखवारी मन देख लिस अउ पकड़ के राजा रावण कर लेगे। राजा रावण कहिथे, एकर पूछी म आगी लगा दे रे, अइसे कहिथे। तहने लंका के सफो कपड़ा ला के लपेट दिस, कहो सियाराम। अउ पूछी म आगी लगा दिस बेटा। अउ बेंदरा के पूछी म जब आगी लगाइस दाई हो, तब बेंदरा का करे, अकबिक अकबिक एती ओती कूदे, कहो सियाराम। अउ उही चक्कर में सफो लंका जल के राख होगे, कहो सियाराम। जानेस? हाँ। अइसे होइस हे। मैं जान डरे हंव। जान डरेस? हाँ। कइसे जानेस? ते भसड़ंग बली हस। अरे! बने जाने सीताराम? त पाँव कइसे नइ परस रे रोगहा? रोगहा कथे। फेर एक चीज के डाउट होथे महाराज। का डाउट होथे बता? मोला एक चीज दिखत नइ हे महाराज। कहाँ नइ दिखत हे रे? बजरंग बली पाछू में आड़ी के लाम के पुछी रथे ते। पूरा बेइज्जती करा देबे का सीताराम? का होइस बेटा? हाँ। जेन समय में ना मैं हा लंका ल आगी लगा रहेंव, मोर पूछी म आगी लगे रहिस हे, मोर पूछी आगी आय बेटा, तब पूरा मांस ह जल गे रहिस हवे, लेकिन मैं समुद्र म जाके आगी ल बुझाएंव बेटा, अउ जइसने आगी ल बुझाएंव, कहो सियाराम, त ततकी बेरा में समुद्र निकलत रहेंव ना, मोर पूछी के हाड़ा लुड़ुंग लुड़ुंग अइसे हलत रहे बेटा। अउ जइसने हाड़ा हलत रहे, अउ मैं समुद्र निकल के भगवान श्री राम कोती आत रहेंव ना, ततकी बेरा एक झन बड़वी कुतरी भी डहर ले आत रहिस बेटा, अउ पीछू डहर ले आके मोर सप्पा पूछी के हाड़ा ल खा दिस कहो। ती कल मोर पूछी घलो। तभे मोर डाउट होत रहिस भगवान। बजरंग बली हो कहाथे। ये तो मोर मितान सही दिखथे। चिन्ह रे मितान। चिन्ह रे। चिन्ह रे। सीताराम मितान। ते अइसने मत करे कर यार। मुरई उरई खा डारथस, पूरा मोरे हाथ में कर देथस पूरा। अउ गैस छोड़थे छोड़थे भाई, पूरा भाप कस मोरे डहन पूरा आथे ते अच्छा नहीं लगे नहीं यार, सही बात है कि नहीं है? अइसे मत करे कर मैं। भाई, मैं मुरई खाहूं मितान तेला, ते काबर चार झन में उड़ाथस मितान? मुरई खा हस मितान। चल ले बता भाई, का चीज बर याद करके मोर करा आत रहे तेला बता। ते ह बड़ दिन हो गे। हाँ। कहाँ आथस, कहाँ जाथस? अरे, का बताबे मितान, काम धंधा के चक्कर हे। हाँ। अउ पापी पेट के सवाल हे भाई। का करबे, एक ठन कुकरी फार्म खोले हंव। कुकरी फार्म खोले? गाँव भर के जम्मो कुकरी ला के ना, नान नान चिया मन ला डाल दे हंव भैया। डाल दे हंव? चिया मन ला डाल दे हंव। रोज के दाना पानी देथंव। देथस? एको कुकरी अंडा नहीं दे गा। एक दिन ठेंगा ल धर के गेंव। कल से कोई एक सब्बो कुकरी एक एक अंडा नहीं दिया ना, तो एक एक ठेंगा मारूंगा अउ काट के पूरा कोठा में बांट दूंगा अइसे के। बिहान दिन गेंव मितान, सब्बो कुकरी एक एक अंडा दे रहय। कुकरी अंडा दे रहय? एक एक ठन दू ठन अंडा दे रहय। ओहो। एक एक ठन दू ठन अंडा दे रहय, तान के देंव। ओहो। तान के देंव। तान के दे दे। हाँ। हाँ। तब वो पूछेंव, "ते कइसे दू ठन अंडा दे दे, बाकी रहिथे एक ठन कहे रहेंव अइसे कहिके।" हाँ। तब वो कथे, "का करबे महाराज, तोर डर में मोला मत मार दे कहिके काटे, दू ठन अउ निकल गे," कथे। अइसे, अइसे गा, का करबे, पापी पेट के सवाल हे। मितान त करे ल पड़थे भाई। अइसन में नहीं बने मितान। कइसन में बनी भाई? बड़ दिन में संघरे हन। हाँ, बड़ दिन में संघरे हन मितान। मड़ई हे कहिके। मड़ई हे, मड़ई हे। चल, हमर घर डहन माय अउ बाबू देखत होही। अइसे चल, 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 चल भाई, चल। मिठाई विठाई बने मितान? आय? मिठाई विठाई। मिठाई वाले? हाँ। मैं धरे हंव। धरे हस? हाँ। चल, चल, घर डहन खाबो, चल भाई, चल, चल, चल। ले, अंदर में चले का था। ए, ई घर हरे मितान ए दे। हाँ, बड़ा जबरदस्त बना हन मितान। वाह, एक नंबर। हव गा, हमर मितान मन बड़े जन दाऊ आदमी। तब भी। का करबे दाई, 10-10 ठन बोर। 10 ठन बोर। अउ लबारी मारो, 10-10 ठन बोर एकर घर में जाके देखो, बरार मुंडी में। तेमे ना मात्र दू ठन में पानी निकलथे दाई। आठ ठन में खाली धुर्रा। अतिक बरंगवटी आदमी बरार मुंडी के। ले, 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 बढ़िया हे, बढ़िया हे। ते एक काम कर। का मितान? इकर खड़े रह। ले, इकर खड़े हो। मैं माय अउ बाबू। ले, ले, बला, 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 बला। अउ नहीं जमी त मोला बताबे। कइसे गा? भाटो, जोहार ले भाटो। सब बने बने? अउ मड़ई बने निपटिस? अउ दीदी कइसे हे गा? बने बने भाटो? त तोर बहिनी ल भेज दे मोर संग बैठी। ए, मम्मी गोय। ए, पापा वो। ए, मम्मी गोय। ए, पापा वो। ए, मितान, मोला नइ सुनत हे। कोन नइ सुनत हे? मम्मी पापा मन ह। एक बार जोर से चिल्ला। ए, मम्मी गा। कइसे जी? अरे बेटा, खुश रह रे। खुश रह, खुश रह। अउ सब बने? कहाँ पर घूमथो रे तुमन रे? कहाँ घूमबो? हाँ? अरे हमर गाँव के मड़ई हे, कहीं घूमबो का? ज्यादा घूम मत बेटा। हम तो वहाँ, हम नहीं बाबू। हाँ। हाँ, मड़ई में टुलटुली झूलत रहे। अब मैं पेलत रहे, मैं पेलत रहे। पेलत रहे। दिन हे अभी तुम्हर। हे। हे नहीं? हमर हे ना। ये मड़ई में ना गुपचुप खान, गुपचुप। गुपचुप हे बाबू, अरे गुपचुप। गुपचुप हे। आओ। मैं गुपचुप खा। गुपचुप हे बेटा। त तेहा मोला काबर बलात रहेस गो? हाँ, मैं काबर बुलात रहेंव बताओं? हाँ। हमन सोचत हन रे तोर माऊ में हा। का सोचत हो? कि तोर बिहाव करते ने साले से ही के। त जी। मोर बिहाव करबे? त जी। अउ तोर बिहाव होगे? पॉइंट हे, पॉइंट हे, पॉइंट हे। बने पूछे त बिहाव होइस तब तो तेहा हस करे। त तेहा काकर सन बिहाव करे हस? मैं तोर दाई सन करे हंव रे। मोर दाई सन बिहाव करे हस? हाँ। त हमू तोर दाई सन करबो ना। देखेस? ते मोर दाई सन नहीं कर सकस रे। ते मोर दाई सन नहीं कर सकस रे। हाँ दे, अपन दारी अउ, अपन दारी हमर माँ सन अपन शादी करिस हे, हमला नहीं कहात हे। ओ, डोकरी हो गइस रे। डोकरी हो गई? मैं नहीं रहूँ तो। एती आ बेटा। हाँ। एक काम कर रे। हाँ। चल अइसे करथन। अइसे करथन। तोर बर टूरी देखे जाथन। टूरी देखे जाबो? आओ। ओहो। मोर टूरी देखे जाई। मैं हा एक उठा गाँव में भक्कम स्मार्ट हूँ। सुन ना रे। हाँ। त एक काम कर ना। हाँ। जा नहा वहा ते, हाँ? हाँ। मस्त जींस वींस पहिन, हाँ। ओकर बाद जाबोन। मैं नहीं नहाओं यार, ठंडा लगथे। अरे मैं तान ते नहाए गाड़ी नहीं जाना यार। कइसे नहाबो? ठंडा नहीं लगे ना यार। कइसे? मोरा झिल्ली ओढ़बे, हाँ। अउ पानी रुकोबे, साबुन लगाबे, नहाबे। क्या ऐसा कोदू आदमी है यार? मैं बिल्कुल नहाहूँ। त अभी जाबो? त ले चल ना तक। चलो। कपड़ा? ये तो हवा खुश रखेगा। ये बनेगा, वो कहाँ चेंज करूँ? ले बदल ले मितान। अच्छा बदल ले। जल्दी चेंज कर जा। रहा, रहा। हाँ, जल्दी। सबको पंचर हो गए। ए दे, पहुंच गे रे। पहुंच गे। हाँ, तो ममा बता रहिस ते इही घर हरे, तइसे लगथे। इही घर हरे का? आओ। यहाँ दे तो, यहाँ झकमरी टाइप के लाइट लगे हे का? कइसन आप सब बोलथस यार? झकमरी नो रे बेटा। तो का हरे का? मरकरी हे। मैं वहाँ झकमरी कर रहे। कइसन कोदू आदमी सन मितान बन गेव गो। लेन त बलान तक। हाँ, अउ तुमन इकर खड़े रहा, मैं चिल्लात हूँ ना। हाँ, चिल्ला, चिल्ला। तोर सन नहीं जमिस, मोला बलाबे कका। हाँ, हाँ। ए, सगा का कोनो आओ गा? ए, सगा। सगा का कोनो आवो जी? ते ते सियान मन के लाज के नहीं सुने कका। ले तिही चिल्ला। ई हरे। आओ। कुटहा। अउ घर दिखत पूरा फुटहा। तभे कोई नहीं निकलत हे। है नहीं। चल हट तो। कोन गो? नहीं सुने का? भैरत नहीं है। कोन भाई, निकल भाई। अरे! ए सगा, सगा का हाथ मार गाड़ी खवाबे करे। सुनत नहीं है तो कका। तो उसने ओ, उलट पुलट हो गए कका। उलट पुलट हो गए ना? उलट पुलट हो गए। बाबू। ले रे भाई। ए सगा का कोनो आवो जी? ए सगा। कोई नहीं है, तइसे लागत हे। सगा का कोनो आवो जी? अरे कोन हो जी, काबर चिल्लात हो? अरे हाँ, वो साहू घर सगा भेजहूँ कहत रहिस, तिही सगा मन आगे तइसे लगत हे, लड़की देखे बर आबो कहिके कहे रहिस हे, जाके पता करना चाहिए। अरे, आगे जी सगा हो। हाँ जी, हाँ जी। ये साहू घर भेजिस तिही सगा मन त आव का? हाँ, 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 मन हरन। अच्छा। आओ। ले जोहार ले गा। जोहार ले सगा, जोहार ले, जोहार ले। जोहार ले, जोहार ले। अरे, सियान हे बाबू, पाँव परे जाथे सियान के। ले, कहीं नहीं होय गा। ले, रहन दे। अब ते हरे। परत हो। पाँव परत हो गा। ले, खुशी रह गा, खुशी रह। इही लड़का हरे का? हाँ, इही लड़का हे सर। आओ, आओ। अउ सब बढ़िया गा? हाँ गा, सब बढ़िया। अइसे का? आओ। रहा, नोनी ल बुलात हों ना। आओ। बेटी गौरी, ए गौरी, ला नोनी, सगा हे वो, पानी ला। अरे, ए मन ह सगा रे बेटा, चल पाँव पर। कइसे उल्टा पुल्टा करथव तहूँ रे? ता, ए कर उ दोनों को हे फरक नजर नहीं आत तोला रे। ले गा, धोखा होगे, रहन दे। अभी लइका हे रे, अबे सियान हे। अउ सब बढ़िया गा, सगा हो? हाँ सगा, सब बढ़िया। तुँहर डाहन लाखड़ी वाखड़ी सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। हमर डाहन तो पानी गिरे के मारे चिकन झुंझी पर गे लाखड़ी हा। कबो लाखड़ी नहीं अब्बड़ हे। त भाजी खाए नहीं मिलत हे लाखड़ी। अभी। जय। ए मितान, मैं जात हूँ। का होगे रे? का होगे रे? तुम वहाँ टूरी देखाबो कहिके लाथे, टूरा मन ला पाँव। हाँ। टूरी हाथ चला रे बाबू, एती आ ना रे। मोर दिमाग खराब हो जाही, मैं रेंग चला एती आ। टूरी यही कर बेटा। बेटी गौरी, ए बेटी गौरी, पानी ला दे वो। ले सगा मन के पाँव पर लगी कर ले बेटी। खुशी रह बेटी। ई हरे सगा हमर बेटी। हाँ। त सगा। हाँ, बोल ना। मैं हमर घर बेटा ल पूछ लेथों। ले पूछ ले। आओ, आओ। आओ। त कइसे रे मनीष? हैं? लड़की पसंद आइस ते नहीं आइस रे? लड़की पसंद आइस ते नहीं आइस? हाँ? मैं हा तो बने देखत रहेंव निहर निहर के, का कहीं नहीं दिखिस, चेथी बोलत क्यों मैं हा? मितान, ते देखिया, तोर बर हन ते मोर बर। भाई, दोनों झन मितान हन। तोर पसंद ते मोर पसंद। जे तोर, ते हा। बचपन में मितान तो चड्डी गमा गे रिहिस हावे। वो समय ते हा तो इसने कहे रहेस। तब बचपन के बात ला धरा दे आते हैं। ले भाई, तेही चराग, मोर जैसे दानी आज दुनिया में मिलही गा? नहीं मिले। ले, का याद रखबे तहू हा? मैं देखे हँव मितान। हाँ। वइसे तो मोर लइक हे। लेकिन मितानी में मोर बलिदान समझ मितान। अइसने होना चाहिए मितान। बने हे, बने हे। बने हे? बने हे, बने हे। चल जाबो। ले, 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 जल्दी बढ़ाओ भी बात ला। हाँ। ठीक हे, ठीक हे, चलही। चलही? चलही। पसंद आइस ना? हाँ, पसंद आ गे। त सगा। हाँ जी। लड़की त हमला पसंद हे जी। तुंहर डाहर ले सब क्लियर हे ना? हाँ, हाँ। त सगा। हाँ। महूँ अपन बेटी ले एक भाखा पूछ लेतेंव त बने होतिस गा। हाँ, हाँ, पूछ लव। ले मैं बुलात हँव। बेटी गौरी, ए गौरी। हाँ बाबूजी। ए सगा मन ह नोनी, लड़की देखइया हरे, बड़ दूरिहा ले आए हे। अउ लड़का वाले मन ह लड़की ला तो पसंद कर डरे हे नोनी। अब तोर का हे तेला बतातेस ते बने होतिस नोनी। का राय हे तेला बता, तेकर हिसाब से मैं बात ला चलाहूँ। बाबू, हाँ। बचपन से लेके अतना बड़े हो गे हँव, मोर छोटे से लेकर बड़े ख्वाहिश ला ते जानथस बाबू। हाँ बेटी। बाबू, मोला इतना भरोसा हे कि ते जे भी फैसला लेबे, वो मोर लिए अच्छा होही। हाँ बेटी, मैं जो भी फैसला लुहूँ, मैं तोरेच बर लुहूँ। कम से कम मोर बेटी खुश रहे करके महूँ अच्छा घर बिकहूँ बेटी, है नी? मोला तो लड़का ह बने लगिस नोनी। अउ बढ़िया कमाथे कहिके बतात रहिसे सगा ह। तब ठीक हे, तब मैं हा बात चलात हँव नोनी, ना? ले त सगा हो, हमरो डहान ले सब बने बने हे। हाँ सगा। हव। त बर बिहाव ल कब मनातेन सगा? हमन तो बहुत जल्दी कर देतेन, काबर अब पानी बादर अब्बड़, ये देखथस नहीं, अब्बड़ अंधियार। हाँ, सही बात हे, मन पसंद तो हो गे। हव। अइसे करथन, बिहाव ला अभी दे तुरते मना देथन। हव, काली से हमन चालू कर देथन कथन। है नी? है नी? ले सगा, हमला बिदा दे। ले चल, ठीक हे, त ले जय जोहार। ले जय जोहार। जोहार। बने बने आहू, बने बने जहू सगा। हाँ सगा, हाँ, हाँ। हव, अपन रद्दा म आहू, अपन रद्दा म जहू। हाँ सगा। ले खुशी रह बेटा।